अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बूते लागल दिया बूते लागल तब कमरा में दहाड़ा उठे लागल। बूते लागल दिया बूते लागल तब कमरा में दहाड़ा उठे लागल। बूते लागल सखी बूते लागल कमरा में दहाड़ा उठे लागल। जब से भातार संगे सुते लागल कमरा में दहाड़ा उठे लागल। बूटे लागल दिया बूटे लागल तब कमरा में दहाड़ा उठे लागल। देखे ना ये जे राती के से जे गोदी में लेबे लगा बरे कितनो चिल्लाई हम माई माई देवेला मुहावा के दाबरे। टूटे लागल देहे टूटे लागल लागे परान मोड़ा छूटे लागल। जब से भातार संगे सुते लागल कमरा में दहाड़ा उठे लागल। बूटे लागल दिया बूटे लागल तब कमरा में दहाड़ा उठे लागल। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। देही में सटा के दोपहर खटे के देवे पसीना से भी झड़ रहाई रे। चटर चटर करे देह मोटा जहरे चोली देवे ला सिधाई रे। फूटे लागल लुती फूटे लागल कोई ठाके आगे लेखा जुटे लागल। जब से भातार संगे सुते लागल कमरा में दहाड़ा उठे लागल। बूटे लागल दिया बूटे लागल तब कमरा में दहाड़ा उठे लागल। कहीं से के रही पॉडकास्ट सहरी राइटर रवि की विशाल हो। अवधेश प्रेमी सोचिए के साथी लागे न देवे लगाल हो। घुटे लागल दम घुटे लागल अनुराग विकास मुकेश रूठे लागल। जब से भातार संगे सुते लागल कमरा में दहाड़ा उठे लागल। बूटे लागल दिया बूटे लागल तब कमरा में दहाड़ा उठे लागल। कुछ भी बोलते हो है ना। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए